वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहि तय्यिबीन अत्ताहिरीन व सहबिहिल हादियीन अल महदियीन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कद नरा तक़ल्लुब वजहिक फिस्समाए फलनुवल्लियन्नका क़िब्लतन तर्दाहा। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों ऐं भाइरो, अल्लाह रब्बुल इज्जत शाल असां सभिनी के हिदायत नसीब फरमाए, ईमान सां रहाए, वरी शल ईमान सां लॾाए, कब्र हशर में शल मिठे मोहम्मद मुस्तफ़ा जो पाड़ो नसीब फरमाए, मरण महल शल महबूब जे मथां कलमो तय्यब नसीब फरमाए। दोस्ताने मोहतरम, हशर जे मैदान में, कब्र में, सकरात महल शल पंहिंजे मुर्शिद जो साथ, सनन जो रिफाकत अल्लाह ताला सां सभिनी के नसीब फरमाए। दोस्ताने मोहतरम, हिन फ़कीर सूरह बकर जी 144 नंबर आयत जो पढ़ी, उन में अल्लाह रब्बुल इज्जत एक अजीम गाल कई आहे। एड़ी त गाल कई आहे, एड़ो त बयान कयो आहे, एड़ी त महबूब लजपाल नबी जी वाखाण कई आ, जो जेसी ताईं इश्क के हाजिर न कंदो तेस ताईं आऊं गाल कोन कंदो। इए थी वियो जो मुझे मुर्शिद जी नजर सां हींअर ई मदीने पहुची वञो, ऐं मुझो पीर कामिल आई पहुचाए भी सके थो। कंहिंखे यकीन अचे न अचे, आशिकन ॾिठो आहे हिते वेही मदीनो। जे हिन दर ते हिन महबूब दिलबर सां दिल जोड़ी आ, उन्हनि हिन अखियुनि सां मदीनो ॾिठो। दोस्ताने मोहतरम, कुरान मजीद में अल्लाह रब्बुल इज्जत पंहिंजे महबूब जो हिकु तज़किरो कयो आ, अहिड़ी त वाखाण कई आ जो पूरी दुनिया जा आलिम, पूरी दुनिया जा दाहा, पूरी दुनिया जा तकरीर करण वारा सब पंहिंजो कलाम हिक तरफ कन, पर रब जी हिन गाल जो, हिन शान जो, हिन बयान जो, अल्लाह जी इज्जत जो कसम हिक लफ्ज जो भी हक अदा नथा करे सघे। रब्बे कायनात फरमायो, ए मुझा लजपाल नबी, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। कद नरा महबूब बीठा निमाज में, निमाज में बीठा, ऐं बार बार निगाहूं आसमान दे पे खयन, बार बार आसमान दे पे ॾिठन त रब्बे कायनात उन्हें ॾिसण के बयान कयो। अल्लाह ताला छा फरमायो, कद नरा तक़ल्लुब वजहिक, सुभान अल्लाह। ए मुझा महबूब, ओ मुझा सोना नबी, ओ मुझा लजपाल नबी, तुझो बार बार निगाहूं आसमान देखण मां रब ॾिसी रहियो आहियां। ओ मुझा महबूब, तू बीठो निमाज में ही, पर मूं रब दे निहारे रहियो ही। तुझो ॾिसण मूं रब के एॾो त वणी वियो आ, तुझो ॾिसण एड़ो त पसंद आयो आ, जो मुझा महबूब तुझे ॾिसण के मां कुरान में लिखी तो छॾियां। कुरान जा किरोड़े कारी थियन, पूरी उम्मत में कुरान जे पढ़ण वारा थियन, तुझे ॾिसण जो ज़िक्र कन, तुझे ॾिसण जी वाखाण कन, मां रब उन्हनि जा 10 गुनाह मिटाए छॾियां, दर्जा बुलंद करे छॾियां।
पढ़न मूं रब जो कुरान था, पढ़न मूं रब जो कलाम था, पर लजपाल तुझे सदके तुझी उम्मत वारन जा गुनाह मां मिटाए छड़ींदस। कोई मिसल नी मदनी दी है, कोई मिसल नी अरबी दी, चुप कर मेरे अली इथे जा नयो बोलन दी। कद नरा तकल्लुब वजहिक फिस्समाए। ओ मुंहिंजा महबूब बार बार जेको तू आसमान दे निहारे रहियो आई, मुंहिंजा महबूब असीं ॾिसी रहिया आहियूं। फलनो वल्लियन्नक, सुभान अल्लाह सुभान अल्लाह, तोखे फेरींदासीं, तोखे फेराईंदासीं उन काबे जे तरफ, किबलतन उन काबे जे तरफ, तरदाहा हो मुंहिंजा महबूब जिथे तू राज़ी थी वेंदे, जिदे तू निगाह खणंदे, जे काबे बेतुल्लाह वारे के पंहिंजो काबो थो करी, बेतुल मुक़द्दस के पंहिंजो काबो थो करी, पर जे महबूब जे काबे के तू काबो करी, मां रब तरदाहा तोखे उने ते राज़ी करे छॾींदस। जो तुझी हर हिक अदा मूं रब के वणंदी आ, ओ मुंहिंजा महबूब तू निहारी तो वञ, तू फरमाई तो वञ, जिए चवंदे तीअं मां रब करे ॾेखारींदस। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जेको चेहरो बार बार खजो पे, वो चेहरो को तो मुंहिंजो चेहरो न हुयो, वो चेहरो हुयो। ए माहिल का महबूब मिठा, तुझे नाज अंदाज ता जान फिदा। ए माहिल का महबूब मिठा, तुझे नाज अंदाज ता जान फिदा। ओ थिया दामनगीर अमीर गदा दिया दामनगीर, अमीर गदा सुल्तान हज़ारे मान रुगो, तुझे जुल्फ जे बंद कमंद विधा, दीवाना हज़ारे मान रुगो, तुझे जुल्फ। सुभान अल्लाह। हींअर मदीने वियासीं, सुभान अल्लाह, मदीने वियासीं, उते मूं ॾिठा त को कीअं को कहिड़े रंग वारो, को कहिड़े नस्ल वारो, पर जेको घुरे पियो मुंहिंजो साईं ॾेसि पियो। असां सां हिकिड़ो फ़क़ीर हो, तारिक नालो बलोचा कराची, उन राति जो चयो त अॼु इशा जी नमाज़ खां पोइ जेको लंगर थींदो उहो मां महबूब जो खाईंदुसि। अल्लाह जी इज्जत जो कसम, मुर्शिद जे आस्थाने ते वेठो आहियां, हुन सिर्फ़ इहा ॻाल्हि कई, तेसिताईं हिकिड़ो माण्हू आयो आहे, चयो साईं तो समेत हिननि सभिनी खे वठी थो न अॼु फ़क़ीरनि जी दावत मूं कई आहे। हुन अञा इहा ॻाल्हि कई। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ओ तुझे शाही दस्तर खान मथे मेहमान हज़ारे मान रुगो, तुझे शाही दस्तर। सुभान अल्लाह। अल्लाह रब्बुल इज्जत फरमायो, ए मुंहिंजा महबूब तुझो बार बार जेको आसमान दे निहारणा सो असां ॾिठो। हाणे महबूब जिॾे कंध कर, जिॾे पंहिंजो सीनो फेरा, उहो तुंहिंजो काबो आहे। जंहिं तरफ़ तूं चाहीं तो वञी उन पासे बी, मुंहिंजा महबूब जिॾे तुंहिंजो रुख थी वेंदो उहो तरफ़ मां काबे जो करे छॾींदुसि। इहो त हुई महबूब जी अता, महबूब ते अता। पर ॿुधो गुलामनि जी, गुलामनि ते बि नवाज़िशूं। सुभान अल्लाह। महबूब पंहिंजो चेहरे अनवर फेरियो त पोयां अबू बकर बीठो हो।
उमर भी बीठो, सैयदना उस्मान गनी भी बीठो, मुझे महबूब जा दिल पसंद गुलाम भी बीठा होया, महबूब ते जान निछावर करण वारा आका या गुलाम बीठा, जिडे महबूब न रुख कयो उन्हनि भी उन्हें पासे रुख कयो। जिडे आका जिडे मुर्शिद रुख कयो त मुरीदन भी उन्हें पासे पंहिंजो चेहरो फेराए छॾियो। हणे जेडी मल नमाज मुकम्मल थी पुछो वयो ओ अबू बकर तो पंहिंजो चेहरो छो फेरियो, मूंखे त रब जो हुकुम हो, तव्हां छो पंहिंजो सीनो फेरायो? उन्हनि चयो या रसूल अल्लाह, ओ मुंहिंजा महबूब, जिडे तूं तॾे असां, जिडे यार तॾे असां गुलाम, बस असां तोखे पे ॾिठो, रब असांखे पो मिलियो आहे, अवल महबूब तूं मिलियो ही, अवल आका तू मिलियो ही। ओ मदीने वारा मीर, पहिरी तुझो दर मिलियो आ, रब पो मिलियो आ, जिडे लजपाल नबी वने थो उन्हें पासे असां गुलामन जो हक जो असां बो नहीं वणो। करमी फकीर इते मां तोखे गाल समझाइण वारो आ, गाल समझाइण वारो आ, ध्यान कजाए। जेडी मल हुनन पंजा चेहरा फेरिया त रब्बे कायनात जे हबीब लजपाल नबी उन्हनि खे तंबीह न कई, उन्हनि खे कुछ न चयो, बल्कि फरमायन त ओ अबू बकर तो चेहरो हेडे फेरियो जिडे मुंह मुहम्मद जो चेहरो तोखे मुबारक आ दुनिया में जन्नत जी। ओ उमर तू जन्नती आ, उस्मान तू जन्नती आ, जिडे मुंह मुहम्मद जो चेहरो फेरियो आ, तवा बिना झझक उन्हें पासे आया आयो, जे मुहम्मद जा ताबेदार आयो, अज मां मुहम्मद ताके मुबारक तो जा त वणो जन्नत जा हकदार। गाल समझ में आई, गाल समझ में आई। दोस्ताने मोहतरम, असल गाल हुंदी आ लजपाल नबी जी ताबेदारी, लजपाल नबी जी ताबेदारी, रब्बे कायनात जी जात मिलंदी आ मुहम्मद मुस्तफा जे दर ता। लजपाल नबी इन दौर में, हिन वक्त में ज़ाहिरन त असां में हाल हयात मौजूद न आहिनि, उन्हनि जा नाइब असां जा मुर्शिद मौजूद आहिनि। मदीने वारे मीर जी निस्बत अहिड़ी निस्बत जो लजपाल नबी पंहिंजे भाकुरन में जंहिंखे रखे। हींअर उते सलाम ते हासी, महबूबन करीम जे साम्हूं सलाम पे पढ़ियोसी, पुलिस वारा अचन को सभिनी खे कढंदा वञनि, हे फ़कीर साईं जे पोयां बीठो थियो, जेको मदीनो ॾिसी आयो आहे तंहिंखे ख़बर आहे त सलाम ते कीअं माण्हुनि खे धिकींदा वेंदा आहिनि, यल्ला रो हाजी यल्ला रो। साईं जन बि गज़ल ठाहियो हिन ते, सुभान अल्लाह। साईं जन उन्हें ते गज़ल ठाहियो, तू तरस घड़ी एडी तकड़ न कर, ओ जारी वारा जाम ॾिसां, तू तरस घड़ी एडी तकड़ न कर, ओ जारी वारा जाम ॾिसां, आयो आया परे खां तकड़ न कर, छड़ पलक पिरी पगदार पसां, मुझो साईं ॾाढो आहे सखी, तू बि सदके वञाए सखावत कर, मुझो साईं आहे ॾाढो सखी, तू बि सदके वञाए सखावत कर, ॾाढा दिल जे अंदर अरमान अथम, ॾाढा दिल जे अंदर अरमान अथम, छॾ दिल बरसां के सूर सलियां, तू तरस घड़ी एडी तकड़ न कर, छड़ जारी वारा जाम ॾिसां, हिन सोण लकामा सिकंदो हुयमि आधी रात जो, उथी आधी रात जो रोअंदो हुयमि, हिन सोण लकामा सिकंदो हुयमि
जो रोअंदो हुयुसि ॾाढी मुश्किल सां मूंखे वीज़ा मिली ॾाढी मुश्किल सां मूंखे वीज़ा मिली छॾ हाल अंदर जो ओरे सां ही जान हिन जान बजी सिक आंदो मन मुरसल जे ले मांदो हिन जान बजी सिक आंदो मन मुरसल जी सिक में ले मांदो हिक वार न हुब खावांदो हिक वार न हुब खावांदो छॾ कुर्बाए ते जे करीब थियां मुझो ज़ोर नाहे मुझी ज़ारिया मूं रोअंदे उमिर गुज़ारिया मुझे ओट अझो इहो आरिया सुभान अल्लाह मुझो ओट अझो इहो आरिया छॾ दिलबर जो दीदार कयां मूंखे पिरीअ संदी वॾी प्यास आहे वञा ओॾो अजीब जे आस आहे मूंखे पिरीअ संदी वॾी आस आहे वञा ओॾो अजीब जे आस आहे इहा दिलबर साईं जी बास आहे ये करमिन जी इहा बास आहे छॾ रोज़े जी वञी जारी चुमा सुभान अल्लाह सॾड़ा त कया आहिनि न मूं ॻाल्हि पे कई हुन पुलिस वारे सभिनी खे बि धिका ॾिना हलो हलो बाबा हलो सलाम पढ़ियो हाणे निकिरो मां बि साईं जे पोयां कुतो पंहिंजे मालिक जे पुठियां हूंदो आहे साईं जे पुठियां लिको बीठो हुअसि अल्लाह जी इज्जत जो कसम अल्लाह जी ज़ात हाज़िर नाज़िर आहे सभिनी खे कढंदा विया साईं जो नालो ई कोन वरितो साईं जे पोयां जो बीठो हुअसि त मूंखे बि के कुझु कोन चयो मूं चयो वाड़े मुंहिंजा पीर सखी सुभान अल्लाह सुभान अल्लाह ओ पिरी प्यारा जे कदे हेतरन के बाहर कढियो वियो पे हिन के विहारियो वियो पे कुछ त हुयो न का त ॻाल्हि हुई जो मुंहिंजो मुर्शिद बीठो हुयो न उन्हनि ॿियनि पुलिस वारनि कोन पे ॾिठो छा सुभान अल्लाह पोते मूंखे उन जगह ते मुझे साईं साहबज़ादा मिठल साईं जो शेर याद आया मां आज लिखी आयो ॿ बंद या पढ़ी पंहिंजी जगह वठंदुसि मुझा मुर्शिद मातली वारा मुझा मुर्शिद मातली वारा नूरानी चेहरे वारा मुझा मुर्शिद मातली वारा नूरानी चेहरे वारा दिनो शान आहे रब तोखे सजी सिंध में तू जानारा मुझा मुर्शिद मातली वारा मुझा मुर्शिद मातली वारा नूरानी चेहरे वारा दिनो शान आहे रब तोखे कुछ तू भी मल्हा दिनो शान आहे रब तोखे तुझा सिंध सजीअ में नारा हिन सिंध ते तू हिन सिंध जो तू सींगार आई तू वलियन जो सालार आई हिन सिंध जो तू सींगार आई तू वलियन जो सरदार आई
करमिन जे अखियन जा तारा करमिन जे अखियन जा तारा नूरानी चेहरे वारा दिनो शान आहे रब तोखे तुंजा सिंध सजीअ में नारा सिंध त सिंध आ त अञा ॿुध हिकिड़ो हमरा भॼंदो आयो साईं जन खे पांगा जे वरते साईं मां फेसबुक ते रोज़ानो तोखे ॾिसंदो आहियां रोज़ानो तोखे ॾिसंदो आहियां ॾाढी सिक ई अॼु तूं मूंखे मिली वियो आहीं अब किथे जो चई मुल्क ले केड़ो ॿुधाई जे उते जो रहंदो मदीने में रोज़ानो तोखे ॾिसंदो आहियां अॼु तोसां मुलाकात थी आहे सुभान अल्लाह सिंध त सिंध आहे पर मुंहिंजे मुर्शिद जो राजन में फैज़ आहे तुंहिंजो नालो करम आ अल्लाह जो तुंहिंजो लक़ब आ दिल बर दिलियुनि जो पोयां वेठल हथ खणी कुछ हथ त खणो तुंहिंजो नालो करम आ अल्लाह जो तुंहिंजो लक़ब आ दिल बर दिलियुनि जो ओ अबू अली कुनियत वारा ओ अबू अली कुनियत वारा नूरानी चेहरे वारा दिनो शान आहे रब तोखे तुंजा सिंध सजीअ में नारा दिनो शान आहे रब तोखे तुंजा सिंध सजीअ में नारा आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।